हठात माड़ी आसिला समुद्र भली पानी। ब्रिज उपरे फसीगले 6 श्रमिक। पानी घेरे रहिले 14 घंटा। चलीथिला ब्रिज निर्माण काम। 6 जन श्रमिक थिले ब्रिज उपरे, हेले जानि नथिले हठात ब्रिज उच्चर पानी माड़ी आसिबो। सेमाने काम करिबा भितरे हठात जलबंदी भितरे फसी रहिथिले। बलांगीर टिटलागढ़ रे उंदेर ब्रिज काम चलीथिबा बेले घटिथिला एमिति छाती धरा दृश्य। प्रबल वर्षा जोगु चारियाड बन्या स्थिति उपजिथिबा बेले ब्रिज उपरे फसी रहिथिले 6 श्रमिक। घटनास्थल रे पहुंची स्थिति अनुध्यान परे 6 जनकु सुरक्षित भावे उद्धार करा जायथिला। दीर्घ 12 रु 14 घंटा फसिबा परे उद्धारकारी दल तांको उद्धार करथिले। कालीठु सेमने रहि जाइछन्ति, सेमने एति आशंका करि नथिले जे एति जबरदस्त हो तेणु किसी समय पर एटा पानी कमी भावी सेठी रही जाइथिले, एबे एटा कमी जाव से ना आसी। सेहीपरि अध राति एक परिवार को बन्या जल बंदीरु उद्धार करा जाइछि। राति रे सोइथिबा बेले हठात माड़ी आसीथिला पानी, हेले राति सारा उजागर रहिथिबा प्रशासन सेही स्थानरु जलबंदी परिवार को उद्धार करिछि। 13 जनकु दीर्घ 10 घंटा परे विलंबित राति 2टारे उद्धार करिछि ओड्राफ टीम। सेहीपरि टिटलागढ़ ब्लॉक कुरसुड पंचायत कंडरा गाँव रे 4 जन बन्या घेरे फसी रहिथिले। ओड्राफ टीम सेही स्थान रे पहुंची सेमानकु उद्धार करिछि। घटनास्थल रे टिटलागढ़ उपजिल्लापाल, बंगमुंडा तहसीलदार, बंगमुंडा बीडीओ सह टिटलागढ़ तहसीलदार राति सारा उद्धार पाई उपस्थित थिले। बंगमुंडा, टिटलागढ़ और बलांगीर अग्निशम बाहिनी और ओड्राफ टीम पहुंची उद्धार कार्य जारी रखिथिले। 3 गोटी गाई गोरु मध्य भासी जाइथिबा देखिबाकु मिलिछि, हेले वर्तमान जाए कोनोसी परिवार रे कहार क्षयक्षति होई नथिबा बेले प्रशासन पक्षरु स्थिति उपरे कड़ा नजर रखा जाइछि। टिटलागढ़ अजित साहू रिपोर्ट, अर्गस डिजिटल।